Good morning. देखो, फिर से देबू के एक नया नाटक शुरू हो गए हेवय। कुछ बोलत हे, गोठियात हे, खा बोस डरे हे, चोकोस खाइस हे, दूध चोकोस। अउ तैयार नहीं होते, ये देखा ड्रेस पड़े हेवय। फोन आवत हे तो। कर बैग हे, दे पैक हो गए हेवय। आए हे रिसात हेवय। अब बता, what happen Divyansh? क्या हो गया दिव्यांश को? छोटा बच्चा है क्या? गुदी गुदी करूं, गुदी गुदी करूं, छोटा बच्चा है क्या? गुदी गुदी करूं? कुछ तो बोल, मुंह तो खोल। ऐसी बोलता तो है, उठ ना, उठ ना, उठ ना। अच्छा चल दी, बहुत छुट्टी मना डरे 2 दिन ले तैं। हाँ, उठ, मतलब। ये बात अतके जिद्दी तो हेवय, छोटे वाले ज़्यादा जिद्दी रहिथे, छोटे मन जिद्दी रहिथे कहिथे, तो इसने सही बात हे संगवारी हो। रोज के ओकर नया नाटक रहिथे रोज के। तो चल दे हे ओमन, अउ मैं ह किचन में आके संगवारी हो खाना वाना भी बना डरे, रोटी भी बना डरे हूँ, खा भी डरे हैं सब झन रोटी। अउ मौसम के हाल ला देखव, ये दे अभी कुछ दिन पहले बदली रहिस, मतलब धूप रहिस रग रग ले, ओकर ले पहले बदली रहिस, अभी फिर बदली आ गए एकदम बहुत ज़्यादा। 2 दिन के छुट्टी के बाद आज गिन हे स्कूल। तो ये मेर मैं ह बनात हूँ संगवारी हो, ये दे भाजी भूंजत हूँ, भुंजा गे लगभग ये है। एला मैं शौक से भूंजत हूँ, एला बहुत दिन हो गए, एला टोर के लाए रहिस नदिया ले मोर मयारू जी ह, मोर मयारू ह। ते भुंजा गे संगवारी हो। अउ एती बर मैं छोटे से एमा देखा बघारे वाले एमा चढ़ाए हवं, बघारे वाले का बोले जाए, केटली, कड़ाही, भगवान जाने। त एमा मैं चढ़ाए हवं संगवारी हो, एमा चटनी बनाहूँ कहिके छोटे से। अब सोचा अतकी जड़ म मैं कतका कन चटनी बनाहूँ, काकर बर बनाहूँ, भूल गेस करके बतावा आप मन, अंदाजा लगावा। तो एहर हो गए हे संगवारी हो, एला बंद कर देत हूँ, फिर आगे के बात ला मैं बतात हूँ। एहर हो गए हे। भाजी मोला पसंद आथे संगवारी हो ज़्यादा। अब कहिबे भाई हर हमेशा खाए बर तो ठीक हेवय, फायदेमंद हेवय, है ना। तो एकर गरम के होत ले संगवारी मैं आप मन ला बता देत हूँ, ओती भाजी भूंजे हूँ, अउ एती बर आउच भाजी हे, एहर दाल भाजी हे संगवारी हो, कुकर में एला बनाए हवं, अउ एमा दाल के मात्रा ह हो गए हे कम, तो एकर वजह से एदे भात हर हेवय, चुर गए हे। तो दाल के मात्रा हो गए हे कम, तो एकर वजह से मैं हा चटनी बनात हूँ, एला लइका मन बर बनात हूँ संगवारी हो, काबर के लइका मन एला भाजी ला खाए नहीं, अउ अक्षत ह दाल म खाए असन नहीं करे, तेकर वजह से दाल भाजी लेके मिला के बनाए हूँ। तो दाल ह कम हो गए हे संगवारी हो, तेकर वजह से चटनी बनाए ल पड़त हे मोला, नहीं तो खाही नहीं। काबर के थोड़ा से बनात हूँ, पर एक टाइम कम से कम पूर जाए कहिके, काबर के एती बार मैं बनाए रहे हूँ रोटी एदे, तो ज़्यादा बनाए हूँ रोटी ला संगवारी हो। रोटी ल ज़्यादा एकर लिए बनाए हूँ, काबर के शाम के ओमन खा लिही, एक टाइम खाना खा लिही, एक टाइम रोटी कहिके। अउ मैं ह दो टाइम खाता हूँ भात, दो बार एक दिन में, एक दिन में तीन बार भाई, रात कन करे। तो दिन में मैं दो बार भात खाता हूँ संगवारी हो। तेकर वजह से चटनी बनात हूँ मैं, हमन नहीं खा के कर ले। अउ शाम के मन ला रोटी दे दूँ कहिके, शाम के चाय उन करके खा लेही रोटी संगवारी हो। देखा संगवारी हो, दे अतके म टमाटर म भर गए हेवय ए ह कढ़ैहा, छोटे कढ़ैहा ह। अउ अतका टमाटर हे दे बचे हेवय, अउ ये पचक लिही तब फिर डालिहूँ। अउ कुकर म बनाए रहे न संगवारी, बनाए हवं तेन कोहड़ा भाजी अउ दाल हेवय। कोहड़ा भाजी आप मन जानथव न, छत्तीसगढ़ के होहा त कोहड़ा ल जरूर जानहव काला कहिथे, त है ना। ये पचक लिही त फिर एला डालहूँ संगवारी हो, त बने रहिहव आगे ब्लॉग म। ये देखा संगवारी हो, ये पचक गे, तब डालहूँ, काबर के एकदम लाल हेवय ना, त गल जावत हे मस्त से। त एला हाथे में डालहूँ, ये दे गिरही नहीं तो। ऐसे करके डाल देथंव, फिर ओला तरी ऊपर करके मिला लेथंव। अत कुचरा बनाए हंव ये दे टमाटर के चटनी, कतका बढ़िया झोरहा हेवय, है ना। पानी नहीं डाले, लेकिन ओही म के झोरे हेवय। अब मैं अपन बर निकाल लेथंव खाना, है ना। तो खाना निकालहूँ संगवारी हो, मोला भूख लागत हे, बदली हेवय, लइका मन ला लायल जायल पड़ही शायद। नहायो नहीं हंव तो तकन झटिया जाथे दिमाग ह। तो भाजी निकालहूँ, चटनी ला तो लइका मन बर बनाए हँव संगवारी हो, तो मैं सूखा भाजी में खाहूँ बस। भाजी मिल जाथे तो कुछ सब्जी के जरूरत नहीं पड़े, है ना। ये दे, तो मैं भात ला खा लेथँव संगवारी हो, गरम हवय तो अपन ठंडा होत ले लगही गिरे मा तो हा। तो ना संगवारी हो, मोर बुता ह रसोई में शुरू होथे, रसोई में खतम होथे और रसोई ले फिर शुरू होथे। ऐसे है रसोई, किचन, किचन रसोई, खाली मच्छर चाबत दिन अउ रात, माथा में पूरा मच्छर चाब डरे हे। तो ब्लॉग ला इहें तक रखत हँव संगवारी हो, वीडियो ला एक लाइक कर देहव, चैनल में नया आए हो तो सब्सक्राइब कर दे संगवारी हो। ऐसने छत्तीसगढ़िया ब्लॉग वीडियो देखे बर जरूर से सपोर्ट करिहा, है ना। मिलबो कल दूसरा ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय।